सिद्धमंगल स्तोत्र सिद्धमंगल सिद्ध गीते श्रीपाद श्रीवल्लभांच्या दैवी क्रिया गुण आणि उत्पत्तीचे वर्णन करतात श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामुळे ग्रंथात सतराव्या अध्यायात सिद्ध मंगल स्तोत्र येते श्रीमत नंद श्री विभूषित अप्पल लक्ष्मी नरसिंह राजा जय विजयी भव दिजय श्रीमत खंड श्रीविजय दांगिरा नसुरे कासीरा कीदर श्री पादा जय विजय भव दिग्विजय भव श्रीमत संघा पीजई भव वरवे माता सुंदी वातन मत परिपाषित जय श्री संघा जय भव दिग्विजय भव श्रीमत संघा पीजई भव सत्यऋषीश्वरदयितानन्दन बापनाचार्य जय विजय भव दिग्विजय भव श्रीमथखण्ड श्रीविजै सावित्रकाटकचयन ऋषिकोत्र च जय विजय भव दिग्विजय भव श्रीमथखण्ड विजय भव ी देवलक्ष्मी गरसंज्ञा बोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भवत्री मतखण्डसि विजयी भव पुण्यरूपिणीराजमाम्बा सुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजय भव दिग्विजय भव मत् खण्डसि विजयी भव సుమతినందన నరహరినందన దత్త ప్రభు శ్రీపాద జయ విజయవతిజయీవ శ్రీమతండా శ్రీ విజయీ భవ పిటికాపురే విహారామతి దత్త మంగళ రూపా జయ విజయీవ ద్విజయీవ శ్రీమత శ్రీ విజయీ భవ श्रीपा त्रिवना स्वामीजी हे तिथं मंगळ स्तोत्र आवर्ती स्तोत्र आहे